ओ मेरी कल्लो, मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो बल्लो, अरे मेरी कल्लो कल्लो, अरे मेरी बल्लो बल्लो, ओ मेरी कल्लो। हाय, इस आदमी को भी क्या ही कहूं, वहां से उठाया तो यहाँ आके पड़ गया। अरे उठ जाओ, सुबह के 12 बज गए हैं। तू एक बात बता, तन्ने दिमाग खराब कर दिया तड़की तड़क। इतनी बढ़िया नींद आ रही थी, इतने दिन में तो इतनी अच्छी नींद आई है, हैं? और तन्ने अब तो बीन बजा दी। अरे तेरे बाप दादा सपेरे थे के? मेरा बाप सपेरा था या ना था, पर तुझे किसी दिन बहरा साहब जरूर बना दूंगी। मैं नू कह रही हूँ, बाहर को चले जाओ, मुझे सफाई उफाई भी करनी है यहाँ पे। अरे जा, चाय वाय बना ले जा, थोड़ी देर में उठ जाऊंगा, जा। अरे करम जले, अब चाय नाश्ते का टाइम है, अब रोटी टिक्का ठूसने का टाइम है? पिताजी ने और फूफा ने दो बार खा लिया खाना। तेरे तो काम है, बुआ की तरह बताई तूने। बुआ को कम समझ रहे हो तुम, वो तो उनसे पहले खा के लेटी हैं। अरे जब से बछड़ा मर आया ना, भैंस भी बुआ का मुंह देख के बवासे है, पैर की धार तो उनके मुंह में जावे। चल बुआ का यूं तो फायदा हुआ, भैंस दूध दे दिया बिना बछड़े के। अरे फूफा क्या करना, फूफा को तो कहीं और काम पे लगाना पड़ेगा ना। अब उठ जाओ, घर में नेस्ती ना फैलाओ। नौरंग, ओ नौरंग। तो राजा बड़ा कैसा है सवेरे सवेरे? सवेरे सवेरे? ए, ले मेरे यार, लगा मैंने रखी बहत तुरा, दोपहर हो रही है। हैं? दोपहर होगी? सपना, तू अंदर जा, हमारी पर्सनल मीटिंग है, चल। हाँ, मुझे पता कैसी पर्सनल मीटिंग होवे तुम्हारी। अरे ना भाभी, तुझे कहीं जाने की जरूरत ना। मैं तो ये बताना आया था कि गांव में कई जगह चोरी होगी। चोरी होगी? हाँ। हैं, चोरी होगी? चोर सारा माल ले गए और सतपाल का तो सर फोड़ गए। गांव में ड्रोन चोर घूम रहे। हैं, ड्रोन चोर? भाई, ये कौन से खानदान के चोर आ गए भाई? ड्रोन से पहले रेकी करें, फिर चोरी करें। साले चोरी कम करें और मारे जाते हैं। वैसे तो नौरंग डरता ना किसी के बाप से भी, पर यार वो कुछ स्पेशल है नहीं, इसीलिए चौकस तो रहना पड़ेगा। अरे तू चौकस की बात कर रहा, आसपास के सारे गांव में पहरा लग रहा, आज तो हमारे गांव में ही पहरा लगेगा। हाँ तो सही है ना, पहरा लगना तो जरूरी है, तभी तो बाल बच्चे और हम चैन से सोवेंगे। हाँ, तेरे तो बड़े ननिहाल घूम रहे, जो इतनी फिक्र होगी तुझे। हाँ, ननिहाल तो अपने घर से दहेज में लेकर आती। अरे भाई, तुम आपस में ना लड़ो, चोरों का बड़ा गंभीर मामला है, तुम चोरों की सोचो। अरे हाँ, हाँ, ठीक, ठीक है, आने दे बापू को, बात करूंगा, लगवाऊंगे पहरा। ठीक है, अब मैं जा रहा हूँ, जो भी हो मुझे बता दियो। ठीक है। अब तो खड़ा हो रहा, नहीं हो रहा, निकल यहाँ से। ननिहाल की बात कर रहा। भैया, थार से तो कुछ छुपावा है नहीं, थारी हम खा रहे हैं। एक यो नौरंग का फूफा है, एक फली की दो फली नहीं करता। कुत्ता भी अगर रोज रोज किसी के दरवाजे पे जावे है ना, उसे भी शर्म आ जा, पर इसके शर्म ना है। रोज रोज ससुराल में बैठा रहवे और इसके साथ मुझे भी बंधना पड़े। ए कमली बोबो, तू दुखी ना होवे। वो तो बापू नू कहन लगा, मैं मर जम्मा, छोरी के फेरे फेर लो। ना तेरी खागड़ तो मेरी कदी समझ में ना आया। मेरा तो जी नू करे से ता दूं यहाँ। भैया, मैं सगी बहन हूँ, सौतेली कोई हूँ। अगर भाभी जिंदा होती ना, तो एक दिन पैर न टिकन देती। ए बोबो कमली, तू चिंता ना करे, इज्जत तो मिली रही। बापू, ओ बापू। के बात होगी, क्यों घबरा रहा? घबरा रहा? नौरंग घबरावा? बापू, मैं तेरी औलाद हूँ, कहता तो डीएनए टेस्ट करा दूँ। रहन दे डीएनए चेक कराण को, क्यों जले पे नमक छिड़क रहा? ना दुआवे इस दरोगा की याद, बता के बात। ए बापू, भोला मिला था अभी रास्ते में, ड्रोन चोर आने के हैं गांव में, पहरे पे तू जागा या मैं जाऊं? मैं तो दो चार को निपटाई दूंगा। हैं? चोर आ रे? वा तो स्वीटी घर पे अकेली होगी, और जो चोरों ने इसी गैल कुछ गलत कर दिया। एक काम करूं, इसे गुलाब सिंह को भेज दूं। गुलाब सिंह, एक काम कर, पहरे पे तू जा और स्वीटी के घर के बाहर तक उठ मत जाइए। अरे ना बापू, इसके बस की ना, पहरे पे तू जाया, मैं जाऊंगा। अरे घरू भी तो माणस चा, ऊपर चा एक आदमी, नहीं के डांगरू धोरे चा। और हाँ, एक काम कर, इसके फूफा को ले जा। भैया सही कह रहे, एक से दो भले। ठीक है, तो जा रहा हूँ मैं। हाँ, बैठे रहिए उसके घरू। कर ले जैसे तू करे। हाँ, ए, चल तू भी लौट भीतर। कुआड़ भेड़ लिया रही है। ठीक। चोरू ने दिमाग खराब कर रखा। मैं तो नू चाहूँ आज इसके टेक देना पांच चार लठ, यू सरक जानते फिर। मरखनी भैंस जो दूध देवे, उसे लोग चारा देवे, और सांड को धंधा दिखावे। क्यों भाई, वो सांड करा तू? मैं सांड हूँ। अरे फूफा, मेरा कहने का मतलब ये है, अगर तूने एक चोर भी पकड़ लिया, तो गांव वाले तेरे नाम का जय जयकार लगाएंगे। हाँ? फूफा जिंदाबाद, फूफा जिंदाबाद, फूफा जिंदाबाद। आज तू मेरा जोर देख, चोर पकड़ के दिखाऊंगा और बगैर डंडा के। ठीक है, मैं इस गांव का प्रधान बनूंगा, प्रधान। देखता रहिए। ले बाबा घोड़ा। अरे रिश्तेदार, तेरे बहन का घोड़ा। अरे रिश्तेदार, गाली ना दे दिए ना, हालांकि मैं खुद दे दूं। कैसी बात कर रहा है रिश्तेदार, तेरे बहन मेरी लुगाई ना, तेरे बहन मेरी लुगाई, मैं ऐसे कैसे गाली दे दूंगा रिश्तेदार? मैं सारे चोरों को देखूंगा, मैं सच्चा चोर मारूं सारे का। बिगड़ जा, गिर ना पड़िए कहीं, चला जा। अरे तो मैं प्रधान बन ही जाऊंगा। ससुराल वाले पूरा सपोर्ट कर रहे हैं और स्वीटी के भी पूरे वोट है, गुलाब के भी बहुत वोट है और पूरा सम्मान है मेरा इस गांव के अंदर। हाँ, मैं क्या डरूं किसी से? अरे कौन है भाई? आवाज ना करे, गोली मार देंगे ना तो। अरे मैं इस गांव का फूफा हूँ, मैं थारा भी फूफा लगता हूँ। हाँ। अरे फूफा तू गांव का, म्हारा ना लगता। और सुन भाई, एक काम कर। क्या? गांव वाले का आज नंबर पड़ने थे चोरी का। जी। यो गांव की इज्जत है। हाँ। इसकी इज्जत को क्यों ना लूट ले? भाई, यही ठीक रहेगा उस्ताद। अरे, मुझे प्रधान बनना। चल, चल। अरे बचाओ, अरे बचाओ, अरे बचाओ, अरे छोड़ दो, अरे छोड़ दो, अरे छोड़ दो, अरे। अब कैसे होई कमाल भैया, थारे जीजा को किडनैप करके ले गए। बेकार तो वो पहले से था, ऊपर से किडनैप हो गया। अगर वो ना आया, मतलब वो जिंदा ना आया, तो मैं क्या करूंगी? हे भगवान, नौरंग के फूफा को बचा लो। वो कितना भी कमीना सही, है तो मेरा पति। अगर उसे कुछ हो गया, वो मर गया, तो फिर मैं मेकअप कैसे करूंगी? कमाल भैया। ए बब्बो कमली, तू दुखी ना हो, वो तो ऐसा ढोल है, साबत रात घण बजेगा, उसमें तो जिब गद्दा नहीं पड़ने का। और तू बब्बो बिल्कुल दुखी ना हो, फिर मैं हूं ना। तू तो रात भी तो था। ए बब्बो कमली, रात थोड़ी चूक होगी मेरे पे ही। ए, रात को पिताजी कैसे चूक हो गई तुमसे? चूक के होगी, मैं दो घूंट बत्ती लगा ली, फिर मेरी ना आँख खुली, कद चोर आए कद। तुम्हें दारू की तो चिंता है, मेरी चूड़ियों की चिंता ना है। मेरी चूड़ी टूटेंगी, मैं सफेद कपड़े पहनूंगी, मैं कैसी लगूंगी? ना, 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 अरे कोई तो बचा लो, अरे कोई तो बचा लो। अरे बुआ, जैसे तू फूफा के लिए शोक मना रही है, इतना तो सोहणा भी ना फूफा। वो तो मुझे पता है, है तो भैंस जैसी शिकल का, पर है तो मेरा पति। ए बब्बो कमली, तू ना रोवे, मेरे पे बहुत जोर पड़ रहा, मैं नौरंग को आ लेण दे, हाथी भेजूंगा। नौरंग का फूफा पता ना किस हाल में होगा। अरे कोई तो बचा लो री। ए बब्बो, तू घणी दुखी ना हो, होगा जिस हाल में होगा, ढूंढ लेंगे उसे। जाऊं मैं कहीं चौकी में, थाने में? ना, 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 पुलिस चौकी जाने की जरूरत ना है। पुलिस वहां पहुंचेगी और उसके साथ कुछ ओको छोको होगी तो? ना, ना, वे चोर है, उनका कोई भरोसा ना है। मैं भी तो नहीं कह रहा, ढोल का करे की थे चोर, बस पता ही। बुआ जी ठीक कह रही है पिताजी। बापू, चोरों का पता लग गया, खेत में छुपे हुए हैं। उनके धोरे दो चार हथियार हैं, बड़ा संभल के जाना पड़ेगा। हथियार? अरे तुम दोनों चिंता मत करो, म्हारे धोरे उनसे बड़े हथियार हैं। अरे बुआ, तेरे सुहाग को जिंदा ला दूंगा मैं। और जा सपना, एक काम कर, अपना सूट ला तू उठा के, बस। लाओ हथियार, इब सूट सिलवार पहरेगा के तू? अरे बापू, सूट सिलवार को देखो तो अच्छे अच्छे नाचण लगे हैं। सपना, जा तू ल्या। अर बुआ, तू चूड़ी ल्या। इब सूट सिलवार पहरेगा तू, हैं? अरे बापू, है म्हारे धोरे कोई जुगाड़। के जुगाड़? अरे रंगा। हाँ भाई पतंगा। अरे ऐसा मेरे ससुरे को हमने गलत किडनैप कर लिया दिखे है। बता, 1 रुपया और दो बीड़ी, और वे भी अलग अलग ब्रांड की। सरदार तो म्हारी खाल तार देगा, सरदार को क्या जवाब देंगे हम? देखने में तो साहूकार सा लग रहा, और साला रिश्तेदारी और निकाल ला। यूं कह रहा सारे गांव का फूफा लगूं मैं, थारा भी फूफा लगूं। हाँ, और देख, सुसराड़ का माल खा के गेंडा हो रहा, देख कैसा पेट बढ़ा रहा। अरे, ये तो बहुत खतरनाक लोग हैं भाई। हाँ। ये तो आज रिश्तेदार की कुकड़ी सी पतोर देंगे। अब एक काम करें, इसे सरदार तो है ही रंगीला, इसे सरदार के पास ले जावें, अपने आप वसूल लेगा। वसूल ना तो फिट कर देगा काम। बस तो ठीक ही रहेगा। खड़ा होए। ए! हाँ। अरे, तुम लोग बताओ कबाड़ी हो? अरे, बदबू घर में लाके खड़ा कर दिया मुझे। तुझे शीश महल में बैठावें ले जाके, ऐसे करम है तेरे। एक का सिक्का निकला खोटा, वो भी। चाय ना नाश्ता ना रोटी, पूरी रात फूका मार दिया। अरे, थारा भी कोई रिश्तेदार होगा, थारा भी कोई फूफा होगा। अरे, छोड़ दे बेटा, छोड़ दे। ऐसा ना छोड़ने का ज्यादा ससुरा। अरे, तू तो न्यू कह रहा था, तू बहुत बड़ा हथियार ले रहा। हाँ, है ना हमारे पास इससे बड़ा हथियार। जल्दी लिकाड़ माल, ना तो तार देंगे तेरी खाल। और हाँ, जो अपने उस्ताद धोरै तुझे ले गए, हमारा उस्ताद है बहुत रंगीला, तेरा कर देगा सारा नक्शा ढीला। और फूफा। मर गया रे, मर गया। अब तो तेरा हाथ मार दिए, इससे ऊपर मत मारिए। क्यों? थोड़ा बहुत मोटा। तो चाचा देख पीछे मुड़ के। ये तो बहुत कसूता सामान है। नौरंग। हाँ? एक काम कर लेना। के काम? तू इसते करवा दे मेरा जुगाड़, मैं कद लौटूंगा मर। बे चाचा, तू भी ज्यारी में मरया पड़ा है, इसके अलावा तुझे कुछ सोचे भी है के? ये तो बहुत कसूता है। यो ठरकी चाचा मेरे पे लट्टू हो रहा दिखे है। इससे पहले ये मेरी इज्जत पे हाथ डाले, मैं घूंघट ही खोल देता हूँ। अरे, तो भोला। तो फिर? अरे चाचा, तुझे ठरक के अलावा कुछ और भी दिखाई दे के? अरे यार, तू मुझे ठरकी मत ना कहवे। हाँ। मैं तो धोखे में तेरी चाची बनाने के चक्कर में था। क्यों चाचा, करेगा मुझसे शादी? रे हट परे को, पागल बना रहे मेरा। फोड़ा ही तो बढ़िया फोड़ा है हमारा उस्ताद। अब जल्दी से अपनी इज्जत को संभाल और बता दे कहाँ है माल। मैं तेरी जान की कसम, तेरी घरवाली की कसम, तेरे बच्चों की कसम, तेरी गर्लफ्रेंड की कसम, मुझे ना पता माल कहाँ है। मुझे तो मेरे सारे के लौंडे ने मरवा दिया प्रधानी के चक्कर में। हाँ भाई, यू ऐसा ना मानना, इसे पूरे दिन बंधा रहन दे, इसे कोई वैसे भी देखने ना आवे। अरे यू तो रंडवा फूफा। ए, रंडवा ना हूँ मैं, मेरे हर साल कोथली आवे। हाँ, ससुराल से। अच्छा रे, कोथली आवे? फिर तो नोटों की पोटली भी आती होगी। एक काम कर, सूधा खड़ा हो, ना तेरा आज फोड़ा फोड़ देंगे हम। ना, ना, फोड़ा मत फोड़ो, मर जाऊंगा। ज्यादा चिलत्तर मत बना। देख नौरंग, मैंने तेरी वजह से पहन लिया ये सूट सलवार। बावले, गांव की इज्जत का सवाल है, बेइज्जती हो जाएगी सारे गांव की जब फूफा मर गया। गांव की इज्जत का सवाल है? और? तो ये ले। ओ भाई, मेरे पेट में दर्द हो रहा है नीचे, मुझे मूत आ रहा है, मूत करा दो। अच्छा, इतने कच्चे चोर ना हैं, फिल्में हमने भी देखी है, कैसे मूतने के बाद चुप निकल जावे हैं। हाँ? अरे भाई, फटा जा रहा मामला, मुझे मूत करा दो एक बार जरूर। ज्यादा दिक्कत हो रही ना, कर दे ही काम को। अरे कबाड़ियो, कुछ तो शर्म लिहाज करो। कबाड़ी बता रहा हूँ मैं। चोर हैं हम, चोर। और तकड़े वाले। और मारूंगा भी फोड़े पे। तुम जो कहोगे वही करूंगा, फोड़ा मत फोड़ना। बे बावले, बोले, फूफा को तो बचाना है। अच्छा, तो ये बात है। हाँ। चल लग जा काम पे। अरे सालो, कोई तो बचाने आ जाओ, नहीं कमला विधवा हो जाएगी। ओ छोरो, अब तुम मुझे छोड़ दो। तुम्हें यकीन हो गया ना, मेरे को छुड़ाने कोई ना आवे। हाँ, आज थारी फुफ्फी को तलाक दे दूंगा। अरे घणा ना बोले, म्हारा दिमाग वैसे ही खराब हो रहा। एक काम कर रंगा, इसका कुछ काट देते हैं, उस्ताद जी को भी यकीन हो जाएगा कि हमने किसी को पकड़ा था। सही कह रहा तू। ओ, ना, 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 ओ, भगवान से डरो। हाँ, मुझे किसी लायक छोड़ दो। मुझे छोड़ दो भाई। ओए, तेरी लुगाई आ रही दिखे, चाय नाश्ता लेके। लुगाई है तो ना, पर बन जाओगी। हाय मेरे छबीले जवान। ए छबीला जवान, अरे तू कौन है सामान? मैं हूँ हुस्न की खान। चल अंदर, खिलाऊंगी तुझे जापान का पान। अरे तो क्यों खड़ी है, चलती क्यों ना? देख नौरंग, हाँ। जो तेरा आज ये प्लान फेल होगा ना, हाँ। तो मुझे तो ये मूछ मुंडवानी पड़ जाएंगी और सारा गांव न्यू कहेगा, अक रिश्तेदार को रगड़वा दिया। अरे चाचा, कुछ ना होने का, देख तो दे पहले। अरे पतंगा, ले तू बीड़ी पकड़, मैं भी आया। ऐसे कैसे? पहले मैं जाऊंगा, आज लड़की मिली तो मैं अंदर जाऊंगा। पहले मैं जाऊंगा। पहले मैं जाऊंगा। पहले मैं जाऊंगा। अरे मैं जाऊंगा पहले। पहले मैं जाऊंगा। हाय मेरे राजा, अब तुम लड़ते रहोगे या मेरे पीछे भी आओगे? फॉलो मी, आ जाओ। चल। अरे मुझे खोल दो। ये दो कर दिया काम, देखा? ये काम तो बढ़िया कर रहा भोले। मार दिया हम। अरे। स्टॉप। एक काम कर, मैं चला जाऊं पहले। ऐसे कैसे चले जाएगा? पहले मैं जाऊंगा। अरे तू समझा कर, मैं चले जाऊंगा। मैं जाऊंगा। मैं जाऊंगा। मैं जाऊंगा पहले। अरे मैं जाऊंगा। तू कैसे जाएगा? काम हो लिया। हाँ। अब चाचा एक काम कर। हाँ। मुझे कुछ काम है, मैं तो रहा हूँ जाए। अच्छा। और तू फूफा को लेके आ जा। अच्छा। हाँ, वहाँ देख ले, पूरा हो लिया ना काम? हाँ। बस ठीक है, मैं चले। ठीक है, तो तेरे फूफा को मैं ले आ रहा हूँ। मैं चले जाऊंगा। मैं जाऊंगा। मैं जाऊंगा। मैं जाऊंगा पहले। गुलाब खोल, गुलाब खोल, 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 खोल। नहीं, हम तो मुसीबत में फंस गए, हमें फंसे। चोर ले आए मुझे पकड़ के। अजी, तुम्हारा कोई सामान गिर गया। हाय दैया, ये क्या हो गया? तू कौन? मैं हूँ बहरूपिया और दिखाता हूँ तमाशा। देख तमाशा, देख तमाशा, देख तमाशा, देख। इसने तो हमारा तमाशा बना दिया, वो भाग गया। कुत्ता, मैं ढोल हूँ के, तुम मुझे ढोल की तरह बजा रहे हो? ले साले, लड़की के चक्कर में भगा दिया उसे भी। झिंगर सी शिकल के, तू तो बड़ा शेर बने फिरे जा, दो चोरों के कब्जे में कैसे आ गया? और एक बात और समझ में ना आ रही मेरे, चोर तुझे क्यों उठा के ले गए? अरे कमला, तुझे ना पता, अरे गांव वाले चोरों से डरे हुए थे। अरे मैंने चोरों को जैसे ही ललकारा, मैं दाब लिया और बिल्कुल टाइट। इतना बड़ा तो जिगर ना है तेरा, जरूर उम्हाए में गया होगा। ये लाली कमली, कैसा हाय हाय डकरा रहा यो? कहीं तन्ने भी घिसड़ा दिया कैसा? ना भैया, थारा जीजा सुज्जा पड़ा। इससे कितनी बार मैंने कह रखी है, जेब में 100-50 रुपए रखे कर। रात चोर ले गए, तुम्हें तो पता ही है, जेब में 2 रुपए निकले तो खूब कूटा। अगर एक पौवे के पैसे होते ना, तो कुटाई से बच जाता। अरे ओ रिश्तेदार, बन गया प्रधान? रात तो दारू के नशे में घणा ही नेता बनने का शौक चढ़ रहा था तुझे, हैं? पता ना के के बोल रहा झोंक में। कमला बहन, रात तो न्यू करता तेरी बहान का घूंघट ठा दूं। बन गया नेता। भोले ने ऐसा नेता बनाया, ऐसा नेता बनाया, काट दी रड़क सारी। अरे यूं तो तू ठीक कह रहा रिश्तेदार, मुझे भोला ने मरवा दिया। नू कह रहा, "फूफा अपने जोर दिखा दे," और मैंने जोर दिखा दिए कि तुझे प्रधान बना दूंगा। बस मैं तो उसने मरवा दिया। बन लिया प्रधान, लड़ लिया इलेक्शन। भोला कुएं में कहेगा कूद जा तो कूद जाएगा। गांव का अगर कुत्ता भी लड़ेगा ना इलेक्शन, वो जीत जाएगा, पर तुझे एक वोट ना मिले। अब तू ही सोच ले, एक वोट तै कैसे प्रधान बनेगा? रे कुत्ता भी टांग उठाएगा मूतने में, 100 बार सोचेगा तेरी ओड़ को टांग ठाऊं कि ना ठाऊं। इस गांव में तेरी इज्जत तो कुछ है ना। अरे फिर नू बता, भोला क्यों कह रहा प्रधान बनाने की? तू ना देवे वोट? अरे मैं तो दे दूंगा, चलो तेरी दो वोट हो जाएंगी, उनमें के तू प्रधान हो जाएगा।